Hello and welcome to my channel. अज्ज असी फर्स्ट यूनिट दा सैकंड पार्ट शुरू करन लग्गे आं। एह्दे कोला पैह्लें असी फर्स्ट पार्ट च भाशा दे बारे च जानेआ हा, भाशा दा अर्थ केह् ऐ, ओह्दे सिद्धांत केह्ड़े-केह्ड़े न ते कि'यां-कि'यां ओह्दा विकास होएआ। अज्ज असी सैकंड पार्ट शुरू करा दे आं, जेह्दे च असी पढ़ना ऐ वाणी बारै, बोल्ली केह् ऐ, भाशा, राश्ट्रभाशा केह् ऐ ते संपर्क भाशा केह् ऐ। ठीक ऐ, स्टार्ट करने आं पैह्लें वाणी, भाशा ते बोल्ली बारै। वाणी केह् ऐ? वाणी, पैह्लें एग्जांपल कोला समझने आं। जि'यां एह्दे च फर्स्ट पर्सन ऐ ए ते सैकंड पर्सन ऐ बी। ठीक ऐ, फर्स्ट पर्सन ने कोई गल्ल आखी, जि'यां हून कुछ बी बोल्लेआ, अपने मुंहा कुछ बी बोल्लेआ, एह्दे कन्न तक्कर पुज्जेआ, बी पर्सन दे तक्कर। जि'यां इ'न्नै बोल्लेआ, "हाय, कैसे हो?" ठीक ऐ, बी पर्सन दे कन्न तक्कर पुज्जेआ। मतलब मुंहा बोलने दा तक्कर दा सफर कुत्थूं कोला लेइयै, बोलने कोला लेइयै कन्न तक्कर दा सफर, जेह्ड़ा सुनने तक्कर दा सफर गी बोलदे वाणी। ठीक ऐ, इसी केह् बोलना? वाणी। ते जेह्ड़ा ओह्दे कोला अगला जेह्ड़ा प्रोसैस स्टार्ट होएआ ना, मतलब जिसलै सुनने दे बाद जेह्ड़े बी पर्सन दे दिमाग च जेह्ड़ी प्रोसैस स्टार्ट होई, मतलब उन्न समझने दी ट्राई कीती कि इन्न बोल्लेआ केह् ऐ, मतलब इन्न बोल्ले दा हा "कैसे हो?" एह्दे दिमाग च जेह्ड़ा प्रोसैस चलेआ ना, ते इसी बोलदे, समझने दी जेह्ड़ा प्रक्रिया ऐ, इसी बोलदे भाशा। मतलब हून समझा दे, कुसै ते कुसै भाशा दे रूप च समझेआ ना, उसी बोलदे भाशा। ठीक ऐ, इक होर एग्जांपल लेई लैन्ने आं। जि'यां कोई इक पर्सन ऐ, ठीक ऐ, इन्न मूंह चा कोई गल्ल बोल्ली, कुछ बी बोलना चांह्दा ऐ, दूए पर्सन दे कन्न तक्कर गेई, ठीक ऐ। बोलने कोला लेइयै सुनने तक्कर दे सफर केह् होई गेआ? वाणी। मतलब एह्दे च समझने दा कोई, मतलब एह्दा समझने कन्नै कोई लिंक निं ऐ, ठीक ऐ। इन्न बोल्लेआ ते इन्न सुनेआ, दूए पर्सन ने सुनेआ, इसी बोलदे वाणी, ठीक ऐ। जिसलै दूए पर्सन ने सुनियै अपने कन्न कोला ओह्दे दिमाग तक्कर जेह्ड़ी गल्ल गेई ना, मतलब हून जेह्ड़ा जिस भाशा च बोल्ले दा हा, जो बी ऐ, उसी समझेआ ना, प्रोसैस कीता, उसी बोलदे भाशा। ठीक ऐ, एह् होएआ वाणी ते भाशा दा डिफरेंस। जि'यां अस कोई बी गल्ल करने आं, सानूं साढ़े कन्न तक्कर अवाज ते आंदी ऐ, पर समझने कि'यां? साढ़े शब्द जेह्ड़े ऐ, ओह् साढ़े दिमाग च प्रोसैस होंदे, फिर सानूं समझ आंदी कि केह्ड़ी भाशा च गल्ल कीती ऐ। ठीक ऐ, ओह् होई भाशा, ते जेह्ड़ा हून बोल्लेआ, उसी बोलदे वाणी। नैक्सट ऐ बोल्ली। बोल्ली होंदी कोई बी भाशा, जि'यां कोई बी भाशा ऐ, एह् मन्नी लैओ भाशा, एह्दा अग्गें सब पार्ट, मतलब भाशा दी गै अग्गें बड़ी ज़्यादा, मतलब ओह्दा भाशा दा गै सब पार्ट। भाशा दे अंदर बड़ी ज़्यादा बोल्लियां आंदियां, ए भाशा दे अंदर बी बोल्ली, सी, डी। जि'यां डोगरी दे अंदर बी बड़ी सारियां बोल्लियां आइयां न, डोगरी दे अग्गें आई जंदे, जम्मू आह्लें दी अलग ऐ, फिर उधमपुर आह्लें दी अलग ऐ, अखनूर आह्लें दी अलग ऐ, कोई प्हाड़ी बोल्ली बोलदा, कोई कुसै दी, मतलब कुसै दी मिक्स आई जंदी, पर ऐ ते सारी डोगरी दे अंदर ही आनी ऐ ना। ते एह् जेह्ड़ी ऐ, एह् मेन केह्ड़ी ऐ? भाशा। भाशा दे अग्गें बड़ी सारी बोल्लियां आई गेइयां। ठीक ऐ, नैक्सट ऐ भाशा ते वाणी दी विशेशता। ठीक ऐ, भाशा केह् ऐ? भाशा सूक्ष्म ऐ। भाशा केह् ऐ? सूक्ष्म। सूक्ष्म दा मतलब होंदा, जि'यां में आखेआ कि भाशा जेह्ड़ी साढ़े दिमाग च चलदी, ओह् प्रोसैस जेह्ड़ा दिमाग च चलदा। सूक्ष्म दा मतलब होंदा जेह्ड़ा साढ़े सामनै प्रैजेंट निं ऐ, जिसी अस टच निं करी सकदे, जिसी अस दिक्खी निं सकदे, ठीक ऐ? ओह् ऐ इनडायरैक्ट, मतलब साढ़े सामनै ओह् प्रैजेंट निं ऐ। कि जि'यां हून साढ़े दिमाग च जो बी प्रोसैस चला दा, उसी अस छूही सकने, उसी अस दिक्खी सकने कि ओह् कैसी ऐ, ओह्दी, मतलब ओह् फार्म कैसी ऐ, जां ओह् कैसी दिखदी ऐ, जां जो बी ऐ, ओह् साढ़े दिमाग च चला दा, मतलब ओह् सूक्ष्म ऐ। सूक्ष्म मतलब ओह् साढ़े सामनै प्रैजेंट निं ऐ। जदकि वाणी जेह्ड़ी स्थूल ते भौतिक। स्थूल दा मतलब होंदा ओह्दी इक, मतलब ठोस ऐ, ओह्दा इक रूप ऐ। जि'यां में बोल्ला नी, वाणी जो बी ऐ, तुस सुना दे, फिजिकली प्रैजेंट ऐ ना। वाणी जेह्ड़ी ओह् फिजिकली प्रैजेंट होई। भौतिक दा मतलब होंदा मटीरियलिस्टिक, जां फिर जो बी ऐ, ओह् फिजिकली ओह् साढ़े सामनै प्रैजेंट ऐ, उसी सुनी सकने, इसी दुनिया दी ऐ। ठीक ऐ, नैक्सट ऐ भाशा दी सत्ता जेह्ड़ी मानसिक होंदी। ओबियसली जेह्ड़ा में तुहानू सनाया कि ओह् दिमाग च जेह्ड़ी ऐ ओही चलदी, ते एह्दा केह् होएआ? मानसिक, मैंटल, मतलब साढ़े दिमाग च जेह्ड़ा चलदा ना, ओह् मैंटैलिटी कन्नै रिलेटड होंदी, ते एह् मानसिक होंदी। ते एह् जेह्ड़ी भौतिक, भौतिक मतलब जेह्ड़ी फिजिकली जेह्ड़ी इत्थै प्रैजेंट ऐ। ठीक ऐ, भाशा जेह्ड़ा अमूरत, मतलब एह्दा कोई रूप निं ऐ। ते जेह्ड़ी एह् वाणी जेह्ड़ी मूर्त होंदी, मूर्त मतलब ओह् प्रैजेंट होंदी ना, तां ही सानूं सनोंदी। नैक्सट ऐ भाशा जेह्ड़ी व्यवस्था कन्नै जुड़ी दी ऐ, मतलब सिस्टमैटिक वे कन्नै, मतलब एह्दे च इक प्रापर ग्रामर होनी, ठीक ऐ, ग्रामर होनी, ओह्दे टैंस होंदे, ते कोई सैंटैंस ही कोई लिखना होऐ ते ओह् जेह्ड़ा ऐ, ओह् पैह्लें सब्जैक्ट आंदा, फिर हैल्पिंग वर्ब आंदी, फिर ऑब्जैक्ट आंदा, मतलब इक जेह्ड़ी ऐ सिस्टमैटिक वे कन्नै चलदी भाशा, ठीक ऐ। मतलब ओह् सानूं एह् दिमाग च जेह्ड़ी समझ आंदी कि असें केह्ड़ा वर्ड कुसलै यूज़ करना, ठीक ऐ। सॉरी, एह् समाजिक होंदी भाशा, नेईं, व्यवस्था कन्नै जुड़ी दी ऐ, ठीक ऐ, सिस्टमैटिक वे कन्नै जेह्ड़ी चलदी, ठीक ऐ। भाशा, वाणी जेह्ड़ी व्यवहार कन्नै, व्यवहार कन्नै मतलब जेह्ड़ी साढ़ी यूज़ च आंदी डेली लाइफ च, जेह्ड़े अस बोलने कुछ बी, ठीक ऐ। भाशा समाजिक होंदी ऐ। कोई बी भाशा कन्नै जेह्ड़ा समाज दा निर्माण होंदा ऐ, मतलब समाज जेह्ड़ा ऐ भाशा कन्नै बनदा ऐ, ते ओह् जेह्ड़ी ऐ समाजिक होंदी, हर इक दी होंदी, कुसै बी बंदे दी ओह् अलग निं होई सकदी। कोई बंदा एह् निं बोली सकदा कि एह् मेरी भाशा ऐ, ओह् सारें दी भाशा ऐ, ठीक ऐ, ओह् समाजिक ऐ। वाणी जेह्ड़ी व्यक्तिक, वाणी कोई इक बंदा बोलग गै दूए बंदे तक जानी ना, है ना, ते ओह् केह् होई? व्यक्तिक, मतलब इक पर्सनल होई गेई, ओह् इक बंदे दी ऐ, ठीक ऐ। भाशा दा मानक रूप होंदा ऐ ते वाणी दा मानक रूप नेईं होंदा। मानक माने इक स्टैंडर्ड रूप होंदा। स्टैंडर्ड मतलब इक ओह्दे ऑफिशियल बी, ओह् ऑफिशियल कार्य च बी यूज़ होई सकदी, ओह्दा ग्रामर बी होना, ओह्दे बड़े सारे रूल होंदे, उसी बोलदे मानक रूप, मतलब स्टैंडर्डाइज जेह्ड़ी भाशा ऐ, मतलब जेह्ड़ी ऑफिशियली जां जेह्ड़ी ओह् यूज़ होंदी। ते ओह् जेह्ड़ी वाणी ऐ, ओह् अमानक। वाणी मतलब ओह् अस कुछ बी बोली सकने, जरूरी थोह्ड़े ऐ कि ओह् भाशा तां बनी जेल्लै सानूं ओह् समझ आंदी। वाणी जेह्ड़ी भाशा कुसलै बनदी? जेल्लै ओह् सानूं समझ आंदी। उसी असें कि'यां समझने, ठीक ऐ? अगर ओह् ते फार्म, मतलब ऑफिशियली यूज़ करने लायक ऐ, मतलब ओह्दे च ऐसे शब्द यूज़ होए जेह्ड़े सिस्टमैटिक वे कन्नै ऐ, ठीक ऐ, ग्रामर दी यूज़ होआ दी, ओह् सब केह् होई जानी? ओह् मानक रूप होई जाना। अगर नेईं होआ तां ओह् अमानक रौह्नी, ठीक ऐ। नैक्सट ऐ भाशा ते बोल्ली। भाशा दा खेतर जेह्ड़ा व्यापक होंदा ऐ, में तुहानू पैह्लें सनाया, भाशा जेह्ड़ी ऐ ओह् मतलब इक बंदे दी भाशा निं होंदी। भाशा जेह्ड़ी ऐ ओह्, ओह्दा जेह्ड़ा विस्तार ऐ ना, ओह् बड़ा सारा होंदा, बड़े ज़्यादा लोकें तक्कर होंदा, कैंह् कि ओह् भाशा दे अंदर बोल्ली बी आनी, बड़ी सारी बोल्लियां होनियां, ओह् इक जगह जाना, दूई जगह, त्री जगह, चौथी जगह। भाशा जेह्ड़ी ऐ ओह् बड़ी सारी स्टेट च बी होई सकदी, स्टेट केह्, वर्ल्ड लैवल पर बी होई सकदी, जि'यां इंग्लिश ऐ, ठीक ऐ, ओह्दा लैवल जेह्ड़ा ऐ, मतलब ओह्दा खेतर विस्तार जेह्ड़ा बड़ा ज़्यादा होंदा, बोल्ली दा जेह्ड़ा सीमत होंदा, की जे जेह्ड़ी भाशा ऐ, इक भाशा दे अंदर जेह्ड़ी ऐ ओह् बोल्लियां ते बड़ियां होनियां, पर बोल्ली दे अग्गें जेह्ड़ी इक ही भाशा होनी ना, ते ओह् बचैरी लिमिटेड रैह्नी, ठीक ऐ। भाशा गी बोलने आह्ले लोक मते होंदे, ओह् पैह्लें ओह् मतलब एह् डिस्क्राइब करी चुके दे आं, ते बोल्ली गी घट्ट बोलने आह्ले होने। भाशा दे खेतर जेह्ड़े केई बोल्लियां होंदियां, ते वाणी दे खेतर जेह्ड़ी इक्कै भाशा, ठीक ऐ। जेह्ड़ी बोल्ली जेह्ड़ी, मतलब जेह्ड़ी बोल्ली जेह्ड़ी जेह्दे च शिक्षण दा कार्य होन लगी पवै, सरकारी कम्म कार जेह्ड़े चलन पौन ओह्दे च, जां साहित्य जेह्ड़ा लिखन लगी पवै, ओह् बोल्ली जेह्ड़ी कन्वर्ट कि'यां होई जंदी? भाशा। जि'यां पैह्लें डोगरी ही, ऑफिशियल लैंग्वेज नेईं ही, ठीक ऐ, इसी पैह्लें बोल्ली दे रूप च मतलब जानेआ जंदा हा। हालांकि इसी बोलने आह्ले लोक ते बड़े ज़्यादा ऐ, ते ओह् आस्ता आस्ता एह्दे च साहित्य लखोन लगी पेआ, फिर बड़े सारे प्रयास करने दे बाद एह् भाशा बनी, ठीक ऐ, फिर ते ओह् ऑफिशियल लैंग्वेज बी बनी गेई। इ'यां गै बोल्ली जेह्ड़ी जेह्दे च बड़े सारे कम्म होन लगी पौन, उसी बोलदे भाशा। नैक्सट ऐ राश्ट्रभाशा। जि'यां नांऽ कोला पता चला दा, कुसै बी राश्ट्र दी भाशा, ओह् भाशा जेह्ड़ी पूरे राश्ट्र जां देश दी भाशा होए ते उत्थै समझी ते बोल्ली जंदी, उसी बोलदे राश्ट्रभाशा, ठीक ऐ। हून अस एह्दी विशेशतां दिक्खने आं, ठीक ऐ। विस्तृत ते समृद्ध शब्द भंडार, जि'यां साढ़े देश गै लेई लैओ, ठीक ऐ, जि'यां एह् इंडिया ऐ, ठीक ऐ, इंडिया जेह्ड़ा एह् इ'नें बोले विस्तृत ते समृद्ध शब्द भंडार। समृद्ध शब्द भंडार जि'यां J&K इत्थै आई गेआ, ठीक ऐ, एह् आया पंजाब, इत्थै राजस्थान, एह् थल्लै तमिलनाडु बगैरा, ते एह् मतलब हर स्टेट च जेह्ड़ा ही, मतलब जेह्ड़ी डोगरे ऐं ओह् अपने मताबक हिंदी दा यूज़ करदे, मतलब कोई शब्द इ'नें लेई लेआ, ठीक ऐ, अपने मताबक लेई लेआ, राजस्थान आह्लें अपनी मर्जी मताबक जेह्ड़ा लेई लेआ, पंजाब आह्लें अपना लेई लेआ, तमिलनाडु आह्लें अपना लेई लेआ, मतलब हिंदी दे जेह्ड़े अलग अलग शब्द अपनी जरूरत दे मताबक लेई ले। इक गै शब्द जेह्ड़ा 10, मतलब 10 अलग अलग रूप च जेह्ड़ा इ'नें यूज़ कीता, ते एह्दा मतलब केह् ऐ? हिंदी दा शब्द भंडार बड़ा जादा समृद्ध ऐ, है ना? तां ही जेह्ड़ा हर बंदा जेह्ड़ा अपने स्हूलियत दे अकार्डिंग जेह्ड़ा ऐ ओह् यूज़ करा दा, ठीक ऐ। व्यापक खेतर च विस्तृत होई, मतलब एह् हिंदी लाई लैओ तुसी राश्ट्रभाशा, हालांकि साढ़े देश दी हिंदी जेह्ड़ी राश्ट्रभाशा नेईं ऐ, पर फिर बी जेह्ड़ा एह्दा खेतर विस्तार बड़ा जादा, मतलब व्यापक ऐ, मतलब बड़ा जादा ब्रॉड ऐ, ठीक ऐ। ते एह् जेह्ड़ा व्यवहार च यूज़ कीती जंदी ऐ, ठीक ऐ। नैक्सट ऐ सरल ते नियमबद्ध व्याकरण, मतलब एह्दा जेह्ड़ा राश्ट्रभाशा होंदी ओह्दा जेह्ड़ा व्याकरण ऐ बड़ा जादा ईजी होंदा, ते जेह्ड़ा नियमबद्ध मतलब रूल्स दे अकार्डिंग चलदा, ठीक ऐ। वैज्ञानिक ते सुस्पष्ट लिपि, मतलब जेह्ड़ी ऐ एह्दी लिपि बी जेह्ड़ी ऐ ओह् बड़ी जादा साइंटिफिक ऐ, मतलब ओह्दे प्रॉपर रूल्स होने, प्रॉपर ओह्दा शब्द होने, ओह् यूज़ होंदे। तांइयों जेह्ड़ी डोगरे बी जेह्ड़े केह् यूज़ करदे? देवनागरी लिपि दा यूज़ करदे। केह्ड़ी ऐ देवनागरी लिपि? हिंदी दी ऐ, ठीक ऐ। नैक्सट ऐ राश्ट्री एकता च सहायक। राश्ट्री एकता च कि'यां सहायक ऐ? जि'यां J&K दा बंदा पंजाब आह्ले कन्नै गल्ल कि'यां करी सकदा? की जे ओह् डोगरी ते मतलब जानदा निं होना पंजाब दा बंदा, फिर उ'नें जेह्ड़ा कम्युनिकेशन कि'यां होनी? हिंदी दे राहें, ठीक ऐ। इ'यां गै दूए स्टेट कन्नै, त्रिये स्टेट कन्नै, इ'यां केह् राश्ट्री एकता बनदी, ठीक ऐ। नैक्सट ऐ संपर्क भाशा। कोई बी भाशा संपर्क भाशा कि'यां खुआंदी? जि'यां एह्दे नांऽ कन्नै पता चला दा, संपर्क भाशा ओह् भाशा होंदी जेह्ड़ी आपस च कुसै दो व्यक्तियें बिच्च संपर्क स्थापत करै। हून ओह् संपर्क कि'यां? जि'यां ओह् संपर्क उ'नें दो व्यक्ति केह्ड़े होने? जेह्ड़े दो अलग-अलग भाशा भाशी होने, मतलब दौनें दी भाशा जेह्ड़ी अलग होनी। अलग होग ते उ'नें आपस च कम्युनिकेशन कि'यां करना? ओह् ऐसी भाशा दा यूज़ करङन जेह्ड़ी दौनें च कामन होए, मतलब दौनें इक दूए दी भाशा समझी सकन, ओह्दे च ओह् गल्ल बात करी सकन, उसलै संपर्क भाशा बनदी। जि'यां एह्दी डैफिनेशन ऐ, दो विभिन्न भाशा भाशी व्यक्ति जिस भाशा च गल्ल बात करन, जिसी दोऐ शैल चाल्ली समझी सकन, उसी संपर्क भाशा आखदे न। ठीक ऐ, जि'यां एह् ऐ, एह् कोई तमिलनाडु दा व्यक्ति ऐ, मतलब तमिल व्यक्ति ऐ, जेह्ड़ा कुसै, मतलब दूए इंसान कन्नै जेह्ड़ा गल्ल करना चांह्दा ऐ, कुसै होर अदर स्टेट दा कोई पर्सन ऐ। ठीक ऐ, इन्न केह् कीता? हाय बोलेआ, मतलब उसी गल्ल करना चांह्दा एह्दे कन्नै, मतलब कम्युनिकेशन स्टार्ट करना चांह्दा। होई सकदा कुसै ट्रेड दे रिलेटड जां कोई बी, ओह्दा कोई बी पर्पस होई सकदा। ठीक ऐ, इन्न केह् बोलेआ? वनकम। वनकम होंदा तमिल दा मतलब ऐ हाय। ठीक ऐ, पर इस इंसान गी, जेह्ड़ा पर्सन बी ऐ, इसी समझ निं आ दा है ना, साइन ऑफ इंटरोगेशन, मतलब उसी समझ निं आ दा बोलना केह् चाह् दा। फिर इन्न गल्ल कि'यां करनी? ओह् बेचारा कि'यां गल्ल करना चाह्ग, मतलब कि'यां स्टार्ट करग? हून केह् करना फिर? ऐसी भाशा तुप्पनी जेह्ड़ी इसी बी समझ आई सकै ते जेह्ड़ा एह् रिप्लाई देऐ, इसी बी समझ आई सकै। फिर उन्न केह् कीता? केह्ड़ा मीडियम चुनेआ? फिर उन्न इंग्लिश गी मीडियम चुनेआ। ठीक ऐ, इंग्लिश गी मीडियम चुनेआ। हून इंग्लिश केह् होएआ? हून इंग्लिश च बोलेआ, इन्न हाय बोलेआ, इन्न इद्धर रिप्लाई देई ओड़ेआ हैलो, मतलब इं'दे दौनें च गल्ल बात स्टार्ट होई गेई। पर एह् किस बजह कन्नै होई? इंग्लिश दी बजह कन्नै। इंग्लिश केह् होई इत्थै? इत्थै होई संपर्क भाशा। इ'यां गै बड़े सारे देश ऐ, जि'यां साढ़ा, तुसी इंडिया ही लेई लैओ। इंडिया ने केह् करना? ट्रेड करना। ठीक ऐ, इंडिया ने ट्रेड करना, कोह्दे कन्नै करना? लाई लैओ तुसी, बड़ी सारी डिफरेंट डिफरेंट कंट्रीज ऐ जित्थै इंपोर्ट एक्सपोर्ट होंदा। जि'यां चाइना कन्नै ट्रेड करना, ठीक ऐ, रशिया कन्नै करना, ठीक ऐ, यूएसए कन्नै करना, यूके कन्नै करना। हून इंडिया आह्ले अगर हिंदी दा यूज़ करङन, हालांकि ट्रांसलेटर ते होंदे, पर फिर बी हिंदी दा यूज़ करङन जां संस्कृत दा यूज़ करङन जां तमिल दा यूज़ करन जां कोई बी भाशा दा यूज़ करन, क्या चाइना आह्लें समझना? नेईं समझना। क्या रशिया आह्लें समझनी ओह् भाशा? नेईं समझनी। यूएसए आह्लें, इ'नें बी नेईं समझनी, ना ही यूके आह्लें समझनी। फिर इंडिया ने कि'यां उं'दे कन्नै कम्युनिकेशन करनी जां कि'यां ओह्दे कन्नै ट्रेड करना? फिर इंडिया ने ऐसी कामन लैंग्वेज चुननी जेह्ड़ी एह् दोनों कंट्रियां जेह्ड़ियां आपस च, जि'नें दौनें आपस च समझ आई जाए, रशिया गी बी I जाए, यूएसए गी बी I जाए, यूके गी बी I जाए। ते फारेन लैंग्वेज जां फिर वर्ल्ड लैवल उप्पर केह्दे कन्नै कम्युनिकेशन करदे? असीं करने इंग्लिश कन्नै। ठीक ऐ, इंग्लिश ऐ साढ़ा मीडियम। एह् इंग्लिश केह् ऐ? संपर्क भाशा, मतलब कांटैक्ट कैह्दे कन्नै होंदा? इंग्लिश कन्नै होंदा। एह् साढ़ी आई गेई संपर्क भाशा। ठीक ऐ, बस अज्ज दा टापिक इ'यो हा ते I hope समझ आया होना। ते तुस फीडबैक बी ज़रूर देना ऐ, मतलब अगर मेरी कोई कमी ऐ, तुसें ओह् बी दस्सनी ताकि में इंप्रूवमेंट करी सकां। नैक्सट टापिक बी में जल्दी लेआगी। Till then, keep learning, keep growing. Thank you.